मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे गुट मधुबनी हमके बता दा कबरिया कब ना दिशा में बाबा रहे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमके बता दा कबरिया कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा हमके बता दा कबरिया कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा रहेले हाथ में झोला कांधे पर कावर रहिया में हम भटकेले हमके बता दा कबरिया कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा रहेले। डीजे गुट मधुबनी डीजे गुट मधुबनी डीजे गुट मधुबनी कब ना दिशा में बाबा रहेले पर गइल छाला कुछो ना बुझाला कैसे जाइम देब घर हो कैसे जाइम देब घर हो पर गइल छाला कुछो ना बुझाला कैसे जाइम देब घर हो बोलबम के नारा कबरिया लगावे डगरिया में सबो झटकेले हमके बता दा कबरिया कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा रहेले। डीजे गुट मधुबनी डीजे गुट कब ना दिशा में बाबा रहेले महीना ई सावन के दिन सोमारी के जलवा चढ़ाइब हम हो जलवा चढ़ाइब हम हो महीना ई सावन के दिन सोमारी के जलवा चढ़ाइब हम हो राइटर नीतीश मफिया मांगे जवा बोलबम कहेले हमके बता दे कबरिया कब ना दिशा में बाबा रहेले कब ना दिशा में बाबा रहेले हाथ में झोला कांधे पर काबर रहिया में हम भटकेले हमके बता दा कबरिया कब ना दिशा में भोले रहेले। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।